हेलो। तो बहुत दिन के बाद आलू गुंडा जसगीत पार्टी हा हमर हरदीडीह ग्राम म फिर से आए के कृपया करे हे। त कृपया भोजन ना करे हो तो भोजनालय में भोजन कर सकते हैं। भोजनालय पूरा कचकचाती साग सब्जी बना है और पूरा हमारे हरदीडीह ग्राम पंचायत में इतना बड़ा दर्शक है, पूरा हम गिन नहीं सकते। पूरा आए हुए दर्शकों, कृपया 12 बज गए हैं, चाय बांटने की महान कृपया करें। सब जी चाय पी के जाएं, टोस मुर्रा खा के आएं। कतक टाइम के आगे रे भैया, अपना बाहर बाहर। ये देख, देख, साफी लेके आए। एक ठो लेके आए। साल बाहर डारी। सही में थोड़ा बाहर डारे। बाहर डारे, हदा के खान। तोर मौसी कसम। हाँ। हमारे आए हुए जसगीत पार्टी, कृपया मंच में सादर आवेदन है, यहाँ पे आए और अपना कार्यक्रम दिखाएं और पूरा 10 रुपये का पुरस्कार ले जाएं। Hello, hello. कुटू सुरदाना होगा, ओकर सुवारी ले कथे। का कथे भैया? चाय भजिया बना दे रे। भजिया बना दे का? ओकर सुवारी नहीं बनाइस भजिया। हाँ। तो दानव के पर के दिया। हाँ का? ओतका ल देख के। का देख के? दानव सफा रिसा गे भैया। रिसा गे का? अब बीच जंगल म जाथे भजिया बेसन धर के। जंगल म जाथे का? त ओतके दे तो का करत हे वही समय म जंगल म? का करत हे का? प्याजे ला काटे हे, गोंदली ला पौले हे। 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 बेसन ला साने हे, पानी ला डारे हे। बेसन ला साने हे, गोंदली ला डारे हे। बेसन ला साने हे, पानी ला डारे हे। बेसन ला साने हे, पानी ला डारे हे। आगी ला बारे हे, कराही ला मढ़ाए हे। आगी ला बारे हे, कराही ला मढ़ाए हे। ए देख गरम होगे, गरम होगे, गरम होगे। ए देख गरम होगे का? देख तो कराही कैसे गरम होगे, गरम। देख गरम होए के बाद का कहत हे भैया? का कहत हे का भैया? What is the plus, plus, minus, plus? ए, कामक डायलॉग यार। ये उल्टा हो काय का? उल्टा हो गए, चल फिर से कह ला। हाँ, फिर बाद आगी ला। आगी लगा। कैसे करत हे कराही मा? कैसे करत हे? भकभकाती भजिया ला छानत हे भैया। छानत हे का? 1 किलो भजिया 5 किलो होगे भैया। 5 किलो होगे भैया। सोडा ल ज्यादा डार डार रहिसे। डार डार रहिसे का? ओतका म कैसे होवत हे भजिया ह, देख तो। कैसे होगे का? भजिया ला छाने का गा, कुटू सुरदाना होगा। भजिया ला छाने का गा, कुटू सुरदाना होगा। ए दे भजिया भी जंगल म सीधा होई जावय हो ना। ए दे भजिया ह सफा सीधा होई जावय ए दे ना। सफा सीधा होई जावय हो ना। ए दे सफा सीधा होई जाए, सफा सीधा, ए दे सफा सीधा। ए दे आंखी रहेगा, ए दे नमक सफा सीधा, ए भाई, हमर कचर कियल छोड़ भैया। हाँ का? जरी मिर्च मरची ला धरत हन। हाँ, जरी धर के उखाड़ देगा। देख तो कुटू सुरदाना के। कैसे का? भजिया सफा बीच जंगल म सीठा होगे रहे। सीठा होगे रहेगा। कुटू सुरदाना के छोटे भाई मोटू सुरदाना ह आत रहे भैया। आत रहेगा। ओतके टाइम कैसे कहत हे? का कहत हे का? मोटू सुरदाना, हाँ। हाँ का? टाटा नमक ला धरे आवय हो ना। टाटा नमक ला धरे आवय हो ना। ए दे टाटा नमक ला धरे आवय हो ना। ए दे टाटा नमक ला धरे आवय हो ना। कुटू सुरदाना के भैया मोटू सुर ह गा। मोटू सुर, हाँ। टाटा नमक ला धर के आत रहय। टाटा नमक ला धर के आत रहय। ओतके टाइम कुटू सुरदाना ओकर भाई मोटू सुर ला कथे। का कथे गा? भजिया म नून डार दे थोड़ा सा कथे। नून डार दे कथे गा। त वो सारा मोटू सुर ह। ओ ह गा। सफा लेढ़वा हे भैया। लेढ़वा हे गा। दू दाना डारे कहिथे 1 किलो बोत देगा। बोत देगा। कुटू सुरदाना के मन मा अब ओला चीखे के इच्छा होवत हे भजिया ल भैया। इच्छा होवत हे गा। त भजिया चीख के का कथे? का कथे? ए दे सफा नून छाइन कर देइस भजिया ला ना। ए दे सफा नून छाइन कर देइस भजिया ला ना। ए दे सफा, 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 या सफा, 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 हाँ, तैं जीतबे रे बेटा। जीतबे बेटा, जीतबे, तैं जीतबे। अदनान, तैं हमर आगे नाम रोशन कर दे बेटा। तोइच ला 10 रुपया दहा बेटा, कोथा म धरे कति।